मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नीतीश कैबिनेट के होयल विस्तार, भाजपा से 12 त जदयू से 9 आदमी के बनावल गेल मंत्री। आज हो सका है लोकसभा चुनाव के घोषणा। भागलपुर और राजगीर में बनावल जाए नया हवाई अड्डा। कोलकाता में आम आदमी लेल दौड़ल अंडर वाटर मेट्रो। बीआरएस नेता के कविता के ईडी कैलक गिरफ्तार। केजरीवाल पर भी लटक रहल हे गिरफ्तारी के तलवार। कल आयोजित शिक्षक भर्ती परीक्षा के पेपर लीक के आशंका के देखइत 250 परीक्षार्थी के हजारीबाग में पुलिस रोकल। जौन ई बार रूसी राष्ट्रपति चुनाव जीत गेलन त ऊ 2030 तक ई पद पर बनल रहतन। हमास में होयल गोलाबारी में 20 आदमी के हे मौत के खबर। नेपाल के पूर्व उपराष्ट्रपति के बेटा सोना तस्करी में गिरफ्तार कैल गेल हे। बोध गया में आयोजित कैल गेल 30वां राष्ट्रीय निर्वाचन आयुक्त सम्मेलन। ललिता देवी टेकारी के निर्विरोध चुनल गेलन प्रमुख। और अब कुछ खेल के समाचार। सात्विक और चिराग के जोड़ी ऑल इंडिया चैंपियनशिप से बाहर हो गेलक। कैलिफोर्निया में टेनिस खिलाड़ी अलका राज्य पर मधुमक्खी कैलक हमला। उन्हें ऑल इंडिया चैंपियनशिप के सेमीफाइनल में पहुंच गेलन भारत के लक्ष्य सेन। महिला प्रीमियर लीग के फाइनल अब दिल्ली और बेंगलुरु के बीच खेलल जाए। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।